राम राम सा, जय श्री कृष्णा। हमें कांई है, बैसाख रो महीनो हाले, तो बैसाख रो महीनो हाले, बैसाख न्हावो, धर्म पुण्य करो, तो बैसाख न्हावो जणो हैंग बातों हुणनी चाहिजे। तो मैं आज चार चिड़ियों री बात हुणाऊं। चार चिड़ियों री बात हुणाऊं बैसाख री, तो आप हावळ ध्यान हुणजो, हमें मैं बात हरू करूं। बैसाख रे महीने में कांई के लुगायां बैसाख न्हावती। लुगायां बैसाख न्हावती, पनियोड़ी न्हावती, कंवारी न्हावती, सोरियां न्हावती, और सब बैसाख न्हावती, तळाव माथे जावती, बड़ पीपळ पूजती, और तळाव में ही बेगी जान हिनोन करती। जणो कांई है के उठे कांई है, चार चिड़ियों बैठी रहती तळाव माथे। तो वे हर रोज देखती, पूनम रे दिन हरू करियो लुगाइयों बैसाख न्हावणो। तो वे चारूं चिड़ियों देखियो न वे बातों ही कही न बैसाख न्हायो न पीपळ री पूजा करी न बड़ पीपळ हींस्या पाणी हूँ तळाव मूं अबोट पाणी भर भर ने। तो वे चिड़ियों कांई होसियो, वे चिड़ियों कांई चारूं ही बहनों ही। तो वे चिड़ियों कांई होसियो, मोटोड़ी बहन बोली के हैंग बैसाख न्हावे, तो के ओपे ही बैसाख न्हावां। तो वा वे चारूं ही चिड़ियों वे न्हावती जियों वे आपरे बैसाख न्हावणो हरू कर दियो। वा मोटोड़ी बहन तो आपरे पूरो बरत करे न उण आपरे ज्यूं वो पाणी हींसी, ज्यूं पीपळ में ले जान पाणी हींसे न, और न बात ही हुणे न हैंग वा करे। और छोटोड़ी बहन ही वा उण हाथे हाथे एकावणा तो वा करती कोनी, वा यूं ही बैसाख उण हाथे न्हावती, वा कह्यो बरत मांऊं हेवे कोनी। और तीजोड़ी बहन कांई करती के वा उण हाथे हाथे हुंकारा देती, वे बातों कहती जण वा तीजोड़ी बहन बातों रे हुंकारा देती। चौथोड़ी बहन वा हैंगूं नैनी, वा कहे भाई ये थे बैसाख न्हावो न बातों कहवो न कथावां कहवो न माऊं तो मारे नी हेवे के। वा चौथोड़ी तो करती कोनी हैंगूं छोटोड़ी बहन तो, अन वे तीनों ही बहनों करती। यों करतो करतो कांई है बैसाख पूरो हुयो न एक दिन कांई है, वे आपरे उठे तळाव रे तीर ने उठे बाड़ों में चिड़ियों बापड़ियों बारे ईस रहती, दरखत माथे बैठी जको मेह न आंधी न आया। तो वो चिड़ियों, वो दरखत हेठो पड़ियो तो वे चिड़ियों चारूं ही मरगी। चारूं ही चिड़ियों मरगी, चारूं ही चिड़ियों मरगी जणो वे पासी मानखे जमारे में आई, राजा रे घरे जलम लियो चारूं ही बहनों। चारूं ही बहनों राजा रे घर में जलम लियो अन पासो बैसाख आयो। पासो बैसाख आयो जण वे चारूं ही बहनों पासो बैसाख न्हावे मानखे जमारे में। जण मोटोड़ी बहन ने तो वो हैंग आगली बार में न्हायो चिड़ियों रे जमारे में बैसाख न्हायो जको हैंग याद, अर उन्हें याद कोनी छोटोड़ियों ने। तो वे कांई है के हमें चारूं ही बहनों पासो बैसाख न्हावती मानखे जमारा में राजा रे घरे जलम लियो जणो। तो वा मोटोड़ी बहन तो कांई है के बैसाख न्हावती, बरत करती और कथावां कहती। और ने उणूं छोटोड़ी बहन ही जो वा कांई के उण पाड़े पाड़े वा बैसाख तो न्हावती, पण वा आपरे कांई बरत नी करती, वा आपरे यूं ही हिनोन कर देती, बड़ पीपळ पूज देती। और तीजोड़ी बहन कांई उणरी बातों रे हुंकारा देवती। और चौथोड़ी बहन तो वा कीं नी करती, वा कहे के हमें कयोड़ा है के बैसाख न्हावो न बातों केवो न हुंकारा देवो न, हमें कयोड़ा ही से के। वा चौथोड़ी कीं नी करती, हैंगूं नैनोड़ी। वा सा यों करतो करतो वे सोरियों चारूं ही राजा रे वे कंवरियों मोटी होगी। मोटी होगी जणो राजा कह्यो भाई के हमें मूं तो मारी बेटियों रो ब्याव करूं, जाऊं कठे डावड़ा होदूं। तो सा वो दो तीन गांव फिरिया न देख्या न बायों रे ब्याव तय कर दिया। बायों रे ब्याव तय कर दिया, तय कर दिया जणो सा हमें चारूं बहनों रे भाई फलाण फलाण दिन ने जोन आई। हमें उण मोटोड़ी बहन रे तो नाळेर भेजियो तो ई होने रो भेजियो, और उण छोटोड़ी रे वा बैसाख बिना बरत न्हावती उणने सोंदी रो भेजियो। मोटोड़ी रे होने रो नाळेर भेजियो, छोटोड़ी रे सोंदी रो भेजियो, और ने उण तीजोड़ी रे वो सोंदी री मेख देरान नाळेर भेज दियो। ने चौथोड़ी रे यूं ही नाळेर भेज दियो। जेड़ो नाळेर लूमड़ा सले जको नाळेर भेज दियो। हमें चारों रे हिसाब ब्याव तय कर दिया। हमें सा चारों ही बहनों ने पन्ना दिए, और पन्ना ने हीको दिए तो मोटोड़ी बहन रे तो हीरा, जवारा, होना, सोंदी घणो ही अड़बो खड़बो दियो। अर उणूं दूजोड़ी रे उणूं आधो दियो। अने उणूं तीजोड़ी रे, वा तीजोड़ी के बातों रे हुंकारा केवती नी, वा बातों रे हुंकारा देवती, तो उणने तीजो बंट दियो। अर सतोड़ी रे कांई के सतोड़ी के मारे तो कांई कोनी दियो, सतोड़ी रे कांई के ढगड़ों रो गाडो दियो। के उणने तो बैसाख रो फल मिलियो, अने सतोड़ी कीं करियो कोनी, बैसाख न्हायो कोनी, होमी कहती के हमें न्हायोड़ा है के कहूँ बैसाख न्हावे ने कहूँ बातों केवे, यों वा तो टोकती। तो उणने तो कीं कोनी, उणने दियो ढगड़ों रो गाडो। अर उणने हेंगों मोटोड़ी बहन बैसाख न्हावती, बरत करती, अर उणने तो होना, सोंदी, जवारा घणा ही दिया। अर उणूं दूजोड़ी बहन वा कांई के एकावणा नी करती, अर वा खाली आपरे बड़ पीपल हींचती ने नोन करन उण हाथे हाथे वा ई न्हावती। तो उणने दूजो बंट दियो। अन तीजोड़ी बहन कांई के वा उण बातों रे हुंकारा देवती। तो हुंकारा देवे, उणने ही फल मिले। हुणे जिको ने ई फल मिले, हुंकारा देवे जिको ने ई फल मिले, ने केवे जिको ने ई फल मिले। वा सा उण स्यारूं बहनों ने परणान मेल दी। अन यों करतो करतो वे बहनों कांई धके ही एक दिन मिली। एक दिन मिली जण वा छोटोड़ी बहन उण मोटोड़ी बहन ने कहियो के बहन थने इतो दियो, अर उणने दूजे नंबर वाली ने इतो दियो, तीजोड़ी ने दियो, अन मने तो हमुदई कीं नी दियो। तो के बहन थने याद है के पहली रे जलम रे में ओपे सीढ़ियों हेती, ओपे सीढ़ियों हेती जको देख बैसाख न्हावती, मैं तो बैसाख पूरो न्हावती, थूं है जको कहती के हमें न्हायोड़ा है बैसाख। आ दूजोड़ी बहन मारे हाथे हाथे न्हावती पण एकावणा नी करती वा ई। अन तीजोड़ी बातों रे हुंकारा देवती। थूं कहती के हमें न्हायोड़ा ही जे। अन पछे ओपे री मरतू होगी न ओपे राजा रे घरे जलम लियो। तो राजा रे घरे ही देख मैं बैसाख न्हायो, आ दूजोड़ी न्हायो, तीजोड़ी न्हायो, तो वा बातों रे हुंकारा ही दिया। अन उणूं न्हाईज्यो जड़ो वा ई न्हाई। तो ओ बैसाख रो फल मिलियो है, थूं बैसाख नी न्हायो, जिण हारू थने नी मिलियो। तो बैसाख न्हावे नी, तो ओ बैसाख रो फल मिले। जको अजे कीं मोड़ो नी हियो बेन, हमें बैसाख आवे, जणो थूं परण्योड़ी बैसाख न्हाईजे, अर बैसाख रो उजमणो करजे। जणो वा बेन हेंग वा बात कही, जणो उणने दिमाग में आई, अर पाछो बैसाख आयो, जणो वा ई न्हावणो हरू करियो, तो ओ बैसाख रो फल घणो हेवे। तो सा आ मारी बैसाख री बात चार सीढ़ियों री पूरी हुई। अर बैसाख न्हावणो, बैसाख रो तो फल घणो ही हेवे, अर धर्म ही घणो ही हेवे, अर पीपल री पूजा करे तो ही पीपल देवता मोंगे जको ही देवे। अर आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। धन्यवाद।